پسند آ، نٿو وڻي ٻيو ماڻهو ڪوئي مون جاچ ڏٺي ساري سنڌ آ، نٿو وڻي ٻيو ماڻهو ڪوئي مون جاچ ڏٺي ساري سنڌ آ۔ وڻي اونئي تون يار ڪر ايڏا نه سنگار، تنهنجي سادگي مون کي پسند آ، نٿو وڻي ٻيو ماڻهو ڪوئي مون جاچ ڏٺي ساري سنڌ آ، نٿو وڻي ٻيو ماڻهو ڪوئي مون جاچ ڏٺي ساري سنڌ آ۔ سونهن جي سونهن به تو ۾ آهي، مٽ ڪو دلبر تنهنجو ناهي. سونهن جي سونهن به تو ۾ آهي، مٽ ڪو دلبر تنهنجو ناهي۔ डिटॉक्स एक जादुई फार्मूला। क्या आप अजाफी चर्बी से परेशान हैं? अजाफी चर्बी का ऐसे खात्मा करें जैसे वो थी ही नहीं। ना वर्जिश, ना डाइट, ना सर्जरी, ना कोई दवाई। 100% कुदरती जड़ी बूटियों से तैयार करदा, नो साइड इफेक्ट। 10 दिन में रिजल्ट देखें। बढ़े हुए पेट और कमर के लिए ये बेहतरीन, खवातीन और मर्दों के लिए यकसा मुफीद। घर बैठे जितना चाहे वजन कम करें। कीमत 2000 रुपये, फ्री डिलीवरी आल पाकिस्तान। अभी राब्ता करें डॉक्टर कायनात 03359206349 and doctor Nisha 031153714।